सारे दर्शकां ने प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज पहुंच रहे भाई राजपुरा भैण में, जो जींद जिले का गांव है। और आप देखोगे कि चारों तरफ है ना, बहुत सारी महिलाएं बैठी है इस गांव की। ये महिलाएं न्यू बैठी है कि ये अपने गांव की बहू ने, अपनी बेटी ने न्याय दिलाण खातर बैठी है। इब आप सोचोगे कि न्याय क्यूकर, तो सारा मामला आपने बतावांगे कि पूरा का पूरा मामला के है। क्योंकि न्यू कहा करे, बेटी ने दो ही चीज होया करे, चाहे सांसरा चाहे पीहर। तो भाई जब सांसरा और पीहर ना रहे तो फिर बेटी जावे कड़े? और एक माँ खातर अपना बच्चा है ना, नहीं छोड़ सकती, इतनी ममता होवे है। वैसे तो आज जमाना खोटा आ रहा, ऐसा भी देख्या आपने कि चार चार बालकां की माँ भी चली जा छोड़ के ने, लेकिन जो माँ है बाकी नहीं छोड़ सकती। तो पूरा का पूरा मामला के है भाई, और इस मामले में कितनी सच्चाई है, कितनी नहीं है, या चीज़ गाम राम बतावेगा। क्योंकि है ना, गाम राम भी इस बहू की गेल्या है। बाकी आप जरूर बताइयो, क्योंकि भाई या पुष्टि आप कर सको हो कि इस मामले में कितनी सच्चाई है। राम राम जी। राम राम जी। क्या नाम आपका? रजनी। रजनी, आप बेटी कौन से गांव की हो? डिट्टो खेड़ी। डिट्टो खेड़ी की। और ब्याह राजपुरा भैण में? राजपुरा भैण, 10 साल हो गए जी। 10 साल शादी ने हो गए। हाँ। तो आप न्याय मांगो हो? न्याय मांगूं जी मैं। 10 साल शादी ने हो गया, मेरे एक बेटी है। कितने दिन की होगी? 5 साल की होगी। 5 साल की होगी। हाँ। तो आप ये बताओ कि 10 साल पहले आपकी शादी हुई थी इस गांव में, तो आगे क्या होया फिर? 10 साल तक तो एक तो मेरी बेटी हुई है। अच्छा। उसके बाद जी मेरा एक और था बच्चा मेरा, उसके बाद मेरा उन्होंने चेकअप करवाया, मेरे तो देवां नींद की गोली। किसने चेकअप? मेरी सासू ने। अच्छा। नींद की गोली देकर मन्ने ले जाया करदी, घर आंदी तो बस कुछ नहीं पावां था भई, इसका बार बार बेटी होवे है। फिर उसके दौरान जी मेरे शादी ने 8 साल हो गए। 8 साल के अंदर मेरा जो घर आला है वो एक्सपायर हो गया। अच्छा। लीवर उसका डैमेज था, नशे करने लग गया था, लीवर खत्म होने का, एक्सपायर हो गया। आपका घर आला एक ही है? हाँ, एक के था, एक मेरा ननद है, एक मेरा घर आला है। उसके बाद एक्सपायर हो गया। मेरी ननद जो मेरा इब आज हिस्सा मांग रही है, सारा सौदा मेरा कब्जा कर ले बैठी है, उसने कुछ न्यू नहीं भई, उसका भाई बीमार भी होया है, डॉक्टरां के वहाँ कई भी ने दिखाया है, एक्सपायर भी हो लिया, महीने घड़े जो अपने में भी हो लिए, वह एक बार नहीं आई। उसके बाद वो 26 अगस्त ना आई पिछले साल। इसी कड़े रहो है? सितंबर में, वह विदेश में रहा, कनाडा में। अच्छा। हाँ, जब तक तो उसका कुछ भी ना तो वीज़ा लगता ना कुछ और, जब उसकी आण की जरूरत थी। ईब तो तीसरे दिन आ जाए है विदेश ते। वह 26 सितंबर में आई, उसके बाद आंदे मेरा मारपीट करी, भई तू, तेरा छोरी है, मेरे भी एक छोरी है, भई तू घर तले खड़ी छोरी ने छोड़ जा आड़े। जी मैं तो अपनी कोन छोड़ूं, अपनी बेटी ने। जब तो कह सुनी करके मैं अपने घरा चली गई। घरा जाए पाछे पंचायत होई, न्यू आए गए थाने में, कुछ कोई कार्रवाई नहीं हुई। उसके बाद फिर ये मेरे जो परिवार के हैं, आड़े के थे, जो सिर्फ पांच माणस, फालतू कोई बाहर का एक भी नहीं लिया, सिर्फ उसके काके था, वो सरपंच आज मौके पे, वो एक उसका भाई और दो मेरे भाई और थे, मामा था। इन्होंने मेरा फैसला कर दिया ना 15 लाख रुपया में। मन्ने वो कति नहीं मान्या मौका पे, ना तो मैं कर दी साइन, ना मैं देन दी अपनी छोरी ने, ना मैं। अच्छा, आप ये बताओ, 15 लाख रुपया में के फैसला करया गया? 15 में तू यो घर छोड़ के चली जा, अपना दूसरा ब्याह करवा, जो म्हारी बेटी पोती है तू इन्हें छोड़ दे आड़े म्हारे धोरे। अच्छा। मन्ने वो मौके पे नहीं मान्या, भई ना तो मैं देन दी अपनी बेटी ने, ना मैं कर दी फैसला मंजूर। ब्याही आई थी, मेरी अर्थी इस घर ते जावेगी, यह बात हुई थी। उसके बाद 10 महीने, 8 महीने में लिकड़ गए। फिर मेरी ननद गई विदेश में, मतलब सासू है, उसने अपना मन मोह लूँगी। उसने देखे मैं घर आई, अपना सीढ़ी ले आई, मैं सब कुछ सामान ले आई अपना खुद का, ऑटो में बैठ कर आई। उसने देखा घर में सारा जाल लग गया पाया, सारा सेंटर लॉक लग गए पाए। तो मैं सीढ़ी में ऊपर चढ़ के अपना कुआड़ खोल के भीतर बड़ गई, तोड़ फोड़ करके, भई मेरा घर है, ब्याही ब्याही मेरा सामान पड़्या, मेरा सब कुछ आज उस घर में पड़्या, आप देख भी सको जाएगा ना। तो उसके बाद शाम ने पुलिस बुलाई मेरी सासू ने, मेरी सासू थी बाहर मौके में, मैं अंदर एकली थी, वो बाहर थी। तो पुलिस बुलाई, जो काके ताऊ सरपंच और हैं, वहाँ बुलाए। मैं जब एसपी के पेश हुई तो कोई पुलिस वाले मत छोड़ के चले गए, ना तो कोई सरपंच आया, ना कोई और वो काके ताऊ आए। मैं घर के अंदर बड़ दे तो सारे भई मेरी भाभी है, इसने घर तक मामू, तू घर के भी, तेरा भी हक है तो ये इसका भी हक है, या भी रहेगी। फिर मैं उनके कहने तक कुआड़ खोल दिए। 3 दिन तक हम ठीक रहे, हमारी कोई बातचीत, कोई लड़ाई नहीं। मेरे हाथ की बनी चाय भी पी, मेरे हाथ की रोटी भी खाई मेरी सासू ने, क्यों मैं न्यू कहूँ, ठीक रही 2-3 दिन। सुबह 22 फरवरी ने मैं जिसी बाथरूम में, मेरी बेटी ने बोली, "मम्मी सूसू आ मेरा।" मैं लगी इसने पैर ठा करवाने खातर, चाणचक जिसा मैंने गेट खोला मेरे कमरे का, एकदम ते तो गले में रस्सी घाल ली। देखी मेरी ननद, मैं या कित आ गई एकदम ते। फिर मेरे आड़े मुँह पर टाके भी आ रहे हैं, एक आड़े आ रहा, तीन चार इस पे आ रहे हैं, आड़े लठ मारा सीधा एकदम ते। आँख बांध के इतनी बेरहमी ते मारे भई जिसका कोई हद ही नहीं। सारे फोटो भी देख सको आप, वीडियो भी है। फिर उस पे वीडियो न्यू बनवाई मेरी उनने, वीडियो कॉल पे उसका सुसरा बता रहा, या आड़ा मारो इसका, यहाँ मारो, वहाँ मारो, सारी बात बता रहा वीडियो कॉल पर। गेल उसकी सासू वीडियो कॉल पर बोल रही, और गेल उसका आदमी, उसकी जिठानी भी कैमरे बंद कर दो, म्हारे घर में सारे कैमरे लाए, सारे तो कैमरे बंद करवा दिए उनने, जिस टाइम मेरा मारपीट हुई। और उन बोले भी इसने, इसे भी इसके वीडियो बनाओ भी हफ्ते भीतर फैसला कर देगी या बेटी ने छोड़ दे। बेटी मैंने उन खोस ली थी उस टाइम मौका पर, तो भी या फैसला करेगी, ना तो किते कोर्टा में जाओगी, ना किते थाने में जाओगी, हफ्ते के अंदर इसने फैसला करना है। मन्ने तो जिस टाइम तो हाँ भर ली, मौत के आगे तो वा बात है भी हाँ भरनी पड़े। मैं छोरी बता रही, मैं फैसला भी कर दूंगी। उसने मैं रात की जो ड्रेस थी, टी शर्ट थी, वा बदलवाई, मेरा मुंह पूंझा, मुंह साफ कराया, खूनम खून सारा मुंह था। तो घर तै काढ दे नू बोली, बाय बाय, मेरी सासू भी ईब म्हारे घर में दिख नहीं जागी इस गाल में भी। उस टाइम पे छोरी रख ली उनने? हाँ, छोरी रख ली। और नू बोली, जित भी जागी नी, सारे सबने तोल देंगे पीसियां में। म्हारे इतनी पावर है म्हारे पास, विदेश में 20-20 लाख कमाऊंगा। तो कह के बाहर काढ दिया। नू बोली, जो जो इसका साथ देवेंगे, जो इसका साथ दे रहे हैं इबी भी, और जो आगे भी देवेंगे, सब ने मरवा दूंगी मैं। मेरी इतने आदमी की इतनी चाल है। मेरा सुसरा इतना बड़ा जमींदार है, इसके भाई भतीजे काके ताऊ जो आड़े के मेरे साथ दे रहे हैं, जिन्हें मैं ठाई, वो सब तो धमकी दे रहे हैं मौके पर आज भी। तो मैं घर तै काढ दी, तो मन्ने गाल तै बाहर भी लिकड़ी, मन्ने कईयां कै हाथ भी दिया जी, मन्ने कोई दिखाया तो ठा ल्यो, किसे ने मेरे कन कोई कोनी लखाया। फिर मैं कति गाल के बाहर जगह बैठ गई। उड़े तै फिर एक जो भला इंसान था, मैं उसने देखी, उसने हाथ दिया तो मन्ने दिया, तो उसने रोक दी मोटरसाइकिल। आप मारपीट के, गले में वो करके ने, मतलब घर ते बाहर काढ दी, छोरी खोस के ने। छोरी खोस के। और मतलब उस टाइम पे फिर आपकी हालत तो घणी नाजुक होगी। नाजुक थी, मैं कोडी कोडी गई जी गाल में को। चोट लग रही थी? हाँ, बस खड़ा भी नहीं हो जाता था, घिसर घिसर के, घिसर घिसर के कति रोड तक पहुंची थी मैं। तो उसके बाद वो जो इंसान में ये मत रखो जी। ये सारी चाची ताई आपके साथ खड़ी है, गाम राम आपकी गेल्या खड़्या है। रखो थोड़ी सी हिम्मत। न्यू ना करे। डर करके बता दे। फिर जी मैं उड़े तै एक ने वो बोला, "बेबे, तू है कौन?" मखा जी मैं आड़े इस कुणबे आड़ परिवार में तो हूँ। बोला, "किसका?" मखा आड़। उसने पूछा, "बे, तू किसका तै है?" मखा आड़ गाम में परिवार में तो हूँ। बोला, "सरपंच ने बुलावां?" मखा उन्ने का तै हूँ। सरपंच धोरै फोन मिलाया, बेरा नी उसने के करे, सरपंच भी आपके परिवार में तो बड़ा है? हाँ जी, मेरे परिवार का है। फिर नंबरदार जो मेंबर होवा गाम के, ना उसके धोरै मिलाया, वो भी मेरा पितसरा सगा है, उसका नाम वीरेंद्र है। तो उसके धोरै फोन मिलाया उसने, उसने भी कोई जवाब नहीं दिया। तो फिर वो बोला भी, "कोई बात नहीं, इनकी बहू है तो, इब तो गाम राम की बहू आएगी या बाहर पड़ी है तो उनकी कोई वान लग ना आण दे।" उसने तो फिर मैं उठाई उड़े तै, कई आदमी उठा के मन्ने ले गए। वो जो मेरे परिवार वाले हैं, उन्होंने फिर खाट दे दी मेरे तै, लोट के उनके दे दी। दूध भी दिया, चाय पानी जो दिया, अर मेरी दवाई दुवाई भी दी उनने। तो उड़े मौके पर सरपंचनी आ जाए है, जो मेरी जो काकी है फिलहाल मौके पे ही, वा नू बोली भी, "के हो रहा भी, हो जाएगी ठीक आड़े या, भी डॉक्टर कन ठा के ले जानी, ये ठीक हो जाएगी आड़े।" तो ये जो मेरे परिवार वाले जबरदस्ती मन्ने उठा के जींद ले गए। इसे डॉक्टर, उड़े में डॉक्टरी करवाई, फिर मैं रोहतक भी ले गए। इब जो जो मेरा साथ दे रहे हैं, भी ये दे रहे हैं, इन पे इतना नू टॉर्चर कर रहे हैं इनने, भी हम थाने मार देंगे, थाने वो करवा देंगे, मेरा आदमी इतना मजबूत है। तो जी मन्ने उठा के गांव वाले लेके गए थे, और यहीं थे बहुत आदमी और भी थे गांव के, तो नू सीध बांध रहे हैं। पंचायत भी हुई है इस मामले में? हाँ जी, चार पंचायत हो ली। चार में मेरा जो पहली पंचायत हुई, उसमें बोले भी बहू का ब्याह रहने का, तो ब्याही आ रही है, तेनू तो है नहीं, को तो उहाँ का बढ़ गई थी। और जो मेरा पितसरा है एक राजवीर, जबकि मेरी सासू का लत्ता भी उसका उड़ाया था, मेरा जो ससुरा उसके एक्सपायर होने के बाद, उसने तो छोड़ दी, 5-4 साल बाद जिसी राखी होगी। इब वो नू कह रहा है, मखा मन्ने इस बहू ने कोनी रखदे, इन्हें चाहे कोई सी जात का कोई ले जाओ, मखा हम इसके कुछ बन लगदे। तो यह बात पंचायत में कही? पंचायत में कही, खड़्या हो कोना, इस बहू ने चाहे कोई नीची जात का कोई, चाहे कोई भी ले जाओ, उसने ऐसा जवाब दे दिया, मखा हम कोनी रखां। तो पंचायत ने फिर भी फैसला करया, भी आधा घर इसते दे दो, आधे किले दे दो बोण के। तो जो मेरी ननद का सुसरा है, उसने पर्चा पढ़वाया, आड़े घर आया कर फिर बोला, "बेटी, इन्हें पढ़ लिए, पढ़िए ना।" उन्हें मौके पर वो पाड़ दिया, उस पर जुर्माना था 21 लाख का। फैसला पाड़ दिया। पाड़ दिया, उस पर 21 लाख का वो था जुर्माना, जो साइन ना करेगा नहीं, उस पर जुर्माना लगेगा, उन पर वो भी कोन लग गया। फिर उसके बाद फिर नौ गामा की पंचायत करी, नौगामा की पंचायत ने यो फैसला करया, भई या कित कित हांडेगी सारी हाण। 8-10 महीने हो लिए, तो जो दादा प्रताप है, उसके मैं बिठा दी। उसमें कुकर बिठाई, पहला बोले जो गाम गुआंढ के, बोला, "थारे पे एक बहू कोनी उठदी साबत गाम पे, तो इन्हें मैं ले जाऊंगा।" न्यू कद लग हांडेगी, 10 महीने हो गए हांडदी ने। उसके बाद फिर बोले भई एक गाम का बोल्या, बोला, "भाई, म्हारी गाम की बहू है, तो तू कुकर लेके जागा?" बोला, "इस कुणबे में तो कोई ना रखदा, तो मैं लेके जाऊंगा अपनी बेटी बना के इसने," जो गाम वाला बोल्या। फिर दादा प्रताप बोल्या, "भाई, म्हारी बहू बेटी ने तू कुकर लेके जागा, म्हारे रखांगे, इतना जब इसका फैसला नहीं होंदा।" तो इनने मैं राख ली, नौगामा खाप पंचायत ने म्हारे बिठा दी। ये बिठाने के बाद जो कल मेरे सासू की वीडियो आई है, भई प्रताप है, जो सबके नौगामा खाप के नाम लिए है, भई मैं मरूंगी, मरगी तो जिम्मेवारी ये होंगी। उसने ये बयान दिए। तो ये पंचायत कब हुई थी? पंचायत 4 तारीख न हुई, एक 18 तारीख न हुई थी। अच्छा, पंचायत में सरपंच भी आया होगा? सरपंच जी, पहली पंचायत हुई थी, एक बार तो मैं पहला भी आई थी गांव में, मैं चोट लगने के बाद। उस टाइम में जो एम्बुलेंस में आई थी, मौका पर देखे नहीं भई गाड़ी आ गई एम्बुलेंस की, उसे टाइम सरपंचनी और सरपंच घर तक गाड़ी में बैठ कर तुरंत भाज गए। भई या कदे थामने बिठानी पड़ जाए, चाय पानी देनी पड़ जाए, फिर कुछ बात कहनी पड़ जाए। फिर एक पंचायत और हुई थी 18 तारीख में, उसमें फिर उन्होंने यो काम करया, भई घर तै लिकड़ गए वहाँ। म्हामने टेम नहीं है, म्हाम किते जा रहे हैं घूमण, मतलब बहाने मार दिए। जो 4 ना पंचायत हुई, उसने फिर वहाँ आए थे। उसने फिर यह बात करे भई हाँ, इसका हक है, वो भी दबाव देने के बाद हम सारे भाई एक होवांगे, फैसला इस तरह दुआवांगे। तो मतलब पंचायत में टेम भी लेवां बार बार में, 2-2 महीना का भी ले ले, 10 दिन का भी, 20 दिन का भी, लेकिन कुछ हल तो कोनी काढदे। मतलब जो आपके पति है, वे 2 साल पहले एक्सपायर हुए हैं? 2 साल पहले, 6 जून। तो जिस टाइम पे 2 साल पहले एक्सपायर हुए, तो उस टाइम पे आपके घर वाले भी आए होंगे? हाँ जी, सारे आए थे। घर वाले आए थे, मैं आई हुई थी जब एक्सपायर होने के बाद, तो उसमें बोले भई हम तो अपनी लेके जावांगे। एक छोरी है। हाँ, एक छोरी, उस टाइम मेरा बच्चा पेट में था। अच्छा। हाँ, भई अपना जो बच्चा है वो होगा इनका दे देंगे, नहीं तो अपना चल देखे जाएगी जो आगे होगा, हम तो कोनी छोड़दे आड़े। तो ये जब मेरे परिवार वाले इन ना गई, मेरी सासू भई थाम मनाओ, मेरी बहू ना जावेगी, मेरी बहू जावेगी, तो जब तक राय न ली राख है, तो उसमें बेटी थी मेरा। पेट में बेटी थी। हाँ, बेटी होने के बाद भी फिर बेटी होगी इसके तो। तो बेटी नशे की मैं तो गोली दे के मन्ने लेगी डॉक्टर के, सफाई करवा ल्याई मेरी। तो उसके बाद सफाई करवाए पाछे फिर दोबारा फिर इलाज करवाया आईवीएफ का, भई चलो इब का बेटा हो जाएगा। जो इब का इलाज होया मेरा, उसमें पिछली साल जनवरी में भई उसमें जो डॉक्टर थी, उसने मेरी जीभ भी दाबी थी भई हाँ अच्छी चीज़ हो जाए, हम उसका कर देंगे इलाज। मेरी ननद ने बेरा पट गया भई इसका तो बेटा हो जाएगा। उसके तुरंत बाद तीसरे दिन वह आड़ै आएगी, जबकि 1.5 साल तक वह मेरा आदमी जो घर आला एक्सपायर हुआ, जब तक कोई एक बार भी कोनी आई थी। भई इसका कदे बेटा हो जाता तो गया, इब न्यू कहे, "सारा घर की बेटी मैं हूँ, तेरा इस घर में कोई हो नहीं।" मतलब आपकी ननद है जो एक है, एक आपके पति थे, हाँ। तो आपके पति तो गुजर गए, तो रह गई ननद, ब्याह रखी ननद? हाँ, ब्याह रखी। बच्चे हैं? उसका एक बेटा, बा ऊपर शादी हो रही उसकी। अच्छा, तो इब जो या ननद करण लाग रही है, क्यों करण लाग रही है आपके साथ इसा? भई अगर या इस घर में रहोगी तो इस हक देना पड़ेगा, जो किल्ले कह रही म्हारे जितने 15 किल्ले हैं मौके पे ही पे। तो ये देने पड़ेंगे हिस्सा, तो तेरा कदे ना तन्ने ना मिले, तो उसका ससुर है, वो न्यू कहता भई घर तै काढ दे, चाहे मारो पीटो, हम तेरी गेल खड़े हैं। तो मतलब ननद का परिवार भी गेल है इसमें? इसका घर आला भी शामिल है, उसका ससुरा भी, उसकी सासू भी। अच्छा। हाँ, चाहे इनको कुकरी काढ, लेकिन इसने घर तै काढ दे। और जो ये मार पिटाई होनी शुरू हुई आपके साथ, या कब तै शुरू हुई है? या पहले हुई थी, मैं 26 सितंबर ना पिछले साल। अच्छा। और एक भाई हुई है 22 फरवरी ना। एक बारी महिला पुलिस भी आई थी आपके साथ में? कि मैं एसपी का पेश हुई थी, एसपी साहब बोले भई इन्हें छोड़ के आओ, इसका अधिकार घर में रहने का। तो पुलिस आई थी महिला, तो उन्हें गेटे नहीं खोले। जो सरपंच है वो बुलाने तै भी कोनी आया, भई हम कोनी जानते। और जब मैं घर के अंदर हूँ, जब सारे उठे हुए। वो वे कहेगा फिर आकर उस टाइम पे? गेट खोल दे, तेरा फैसला हो गया, तू गेट खोल, तेरा घर में तू क्या रह रही है, अगर आएगी तो वे इसने भी रख, इसका भी हक घर में। तो इब आप के चाहो हो? मैं जी न्यू चाहूँ जी, मैं अपना पूरा जो अपना बाहर, हरियाणा अपना देश है जी, मन्ने न्याय दिवाओ। भई शादी करके आई थी, अगर जब मैं शादी नहीं दोबारा करवाना चाहती तो दबाव तो नहीं इस बात का। मेरा एक बेटी है, इसने कुकर छोड़ के जाऊँ जी अपनी ना। मन्ने यो न्याय दिवाओ भई मन्ने मेरे आदमी का हिस्सा मिला। अच्छा, जुकर घर के आए होंगे उस टाइम पे, तो घर के भी कहते होंगे, "बेबे, आड़ै इसा काम हो रहा है कि रहने का काम कोन्या है, तो दूसरी शादी कर दें तेरी।" हाँ, घर के ने खूब दबाव दिया मेरे पे, तो मैंने कोनी मानी उनकी बात भी। भई साहब, मैं तो शादी करके आई थी, मैं तो आड़ै तो मरना अपनी मेरी अर्थी उठे, मैं तो या चाहूँ इस घर तै। 10 साल शादी नै हो गए, 10 साल बाद पाँच छः मेरे बच्चे हो लिए, एक ये मेरा गुड़िया आगे है 5 साल की, तो मैं अपनी नै कोन छोड़ सकती। मतलब आपका पति मरने के बाद भी दो बार करवा लिया? हाँ, दो बार इलाज, हाँ, दो बार। एक बार तो लड़कियां थी तो वा हुई, दोबारा इलाज अब की बार होना था, उसमें बेटे की हाँ भरी थी, वो होने नहीं दे रही। तुरत आएगी फिर तो। 1.5 साल पहला कुछ नहीं आया। अरे मार इब आ गई थी 6 फरवरी नै, मेरे घर में एंट्री कर दे, तुरत फेर आ ली 3 दिन के अंदर। पहले आपकी जो सास थी, वो आपके साथ बर्ताव बढ़िया था? हम ठीक रहा करदे दोनों जने। हाँ, मिल के अपने घर में ठीक रहा करदे। तो ननद नै यो दबाव दिया, माँ अगर तू इसका इलाज करवागी नहीं, पहले तो मैं तन्नै मारूंगी। मतलब ननद दबाव दे रही है? हाँ, ननद दबाव दे रही है भई तो घर में राखणी, राखणी नहीं। देखो भाई, हमने तो है ना एक चीज सुनी है, बड़े बुजुर्ग अपने कहा करै, चाहे बेटी हो चाहे बहू हो, पूरे गाम राम की होया करै इज्जत। क्योंकि चाहे किसी की बेटी है गाम की, चाहे किसी की बहू है, वा पूरे गाम राम की इज्जत होवै है। राम जी। राम राम बेबे। आपका क्या नाम है? नीलम। नीलम। तो नीलम जी, जो बात इसने बताई बेबे ने, तो ये सारी सच्ची है? सारी सच्ची है बेबे। अर या जो इसकी नणंद है नी, मेरी सगी बुआ के छोरे का ब्याह रखी, मन्नै भी आई थी। अच्छा। मन्नै भी धमकी मिलै अक भाई, चाहे तो पहला तो दिया इन्नै मेरे तै लालच। अक भाई तू इसके गेला ना लागै, हम तो यू खेत है जो मिल जेगा कल नै, यू भी इस्से तै ठेके पे दे दिया करांगे नीलम तै। मतलब ओड़ै कह्या ताऊ होर तै, इसनै कह द्यो भाई बेटी अर जमाई पाछै हट जेंगे। मैं बोली, मन्नै चाहन्दा ए कोनी खेत, लेणा होगा तो गाम बतेरा रह्या, अर नहीं मजदूरी कर ल्यांगे। तो बेबे वा भी नहीं उसकी चाली, उरै आया भी वो दो बार। फेर इब वो दे रह्या धमकी, उसनै दी मेरे घर क्यां तै भी धमकी, भाई चाहे तो या पाछै हट जेगी, बुआ के छोरे पै कुहाया, उसनै कह दे चाहे तो हट जेगी, नहीं तो हम वसीयत तड़वा कर जमीन लेवांगे। उड़ै भी लेंगे आपके घर भी? हाँ भाई। अच्छा। बुआ होगी मेरी सगी। आपकी बुआ का लड़का है? हाँ, बुआ का, दूसरी बुआ के छोरे तै कहवै, भाई बुआ का छोरा बोल्या, हम भी बोल्या सारी मौसियां के कट्ठे होकर हक लेवांगे। भाई मैं ओड़ै गई, मैं भाई इस तै पंचायत में भला बुरा भी बोल्या, समझाण की भी कोशिश करी, यू मान्या कोनी। तो ये बोले कि बोले हम तो उसका हाथ जड़ तै काढ ल्यावांगे। मैं तू उसका तो पाछै काढिए जड़ तै, मैं आई हूँ तेरी गोली खाण, तू मेरै मार गोली। तो मैं ओड़ै चली गई। ओड़ै जो परिवार था, फूफा होर थे, उन्नै बेरा कोन था यू के काम कर रह्या है। वह सारे बटले हो गए, बेबे होर आएगी, बुआ की छोरी, सारे बणोइये आएगे। वह बोले, आज तो यू उसकी काढै बांह, कल यू म्हारा कोई रोला हो गया तो म्हारी भी काढेगा। यू तो फिर इयां ही रह गए, म्हारा भाई है, साढू है म्हारा, हम यू काम होण नहीं देवांगे। बे ओड़ै मारपीट भी होई, खूब गाली गलौच भी होई, खूब कह्या। वो छोरा फिर चुपचाप हो गया, उसने गलती मान ली, हाथ जोड़ लिया, भई मेरे पै गलती होगी, मेरे तै न्यू न्यू बात आई थी, अर मन्नै भी इसके रोले की उल्टी सीधी सिखा रखी थी, मन्नै ज्यां तै करया था यू काम। तो बेबे या अपणा हक ए मांग रही है, जो इसका बणा वो दे द्यो। और कदे कहवां भाई, ये पड़ोसियां नै हमनै के लालच है बे? इसके घर नाम, इसके धरती नाम, वो इसकी मर्जी है, हमनै लेणी होगी, पीसे लावांगे तो बाहर भी ले सकां, इसकी जमीन क्यों लेवांगे हम? तो बे म्हारे गेला भी पूरा खसिया बह रख्या है। इब हमनै न्यू ए धमकी देवै है, अक भाई जब मेरा कुछ हो गया तो ये जिम्मेदार है, ये साजिश करै हैं। हम क्यों साजिश करांगे? अपनी बहू नै दे द्यो, हमनै तो लखाण भी ना देओ, हम बोलां भी नहीं, तो हम तो गलत का साथ कोनी देवां, चाहे वह कितने रो ल्यो, कितने पीट ल्यो और कितनी गोली चला ल्यो। मतलब इस मामले में गाम राम साथ है? पूरा गाम राम साथ है। एसपी के भी जा लिए, पहला 2 दिन पहला गए जब इसकै चोट मारी, आज फिर जा रहे थे एसपी के, पूरा साथ है। मतलब नौ गामां की पंचायत नौ गामां खाप के प्रधान, पंचायत दो तीन बार हो ली, वे भी साथ थे आज। सब यह कहवैं, भाई जब नहीं जाणा चाहती, नहीं शादी करदी, जो इसका बणा है इसनै दे द्यो, अपणा माँ बेटी रही रहेंगी। या बात है। तो वे इस बहू पे किमे आरोप भी लगावैं हैं? ना, कोई आरोप नहीं लगा रहे। अच्छा, बस हाँ। न्यू कहैं, आड़े तै पैंडा छोड़ दे। हाँ, बस पैंडा छोड़ दे, छोरी दे जा म्हारी पोती और तू जा। अच्छा। या न्यू कहवैं मैं छोरी कोनी देऊँ, यू रोला छिड़ रह्या सारा। यू रोला छिड़ रह्या। तो इब आप लोग सारे मिलकर के चाहो हो? हम तो न्यू चाहवां भाई इसनै न्याय मिल जाए, या फिर माँ बेटी ठोकर खांदी, घर घर धक्के खांदी। बताओ, जैसे आप परिवार तै हो सारे, हाँ। तो फिर इसमें तो फिर उनकी गेल्या बोलचाल बंद हो रही होगी आपकी भी? सारी बोलचाल बंद हो रही है, लड़ाई हो ली है, केस फड़ू सब कुछ हो लिया। इस मामले पे? इसे मामले नै लेकर हो रहा है। कि आप साथ दे रहे हो इसका? हाँ, बहाना ला ला के, गाली गलौच कर कर के ना सारे संग हो रहे हैं इसमें। और मार पिटाई भी कई बार कर ली? मार पिटाई पहला तो इसके गेला करी थी, उसके बाद भैया कुकरे पीछे हट जाए, म्हारे मेरे देवर के घर का बारणा जाके न धक्के मारे, ओड़े गाल गलौच करी। फिर इन्नै उसतै कह्या, बे तू रहण दे, रहण दे, या मानी कोई नी छोरी, फिर भी गाली दिया गई। फिर गुस्सा कोनी कंट्रोल होया, बे एक दो जने ने इसका मार भी दिए, वीडियो भी है, सब कुछ है। तो फिर वहाँ केस लग गए म्हारे पे। तो मतलब सुसरा तो इसका है नहीं? सुसरा इसका है नहीं। सासू है और ननद है? सासू है, ननद है, चाचे ताऊ है। अगर चाचे ताऊ भी अच्छी ढाल ले हैं स्टैंड, तो इसने मिल सके इसका अधिकार। वह ये बात बोला, भाई मानदी नहीं, मानदी नहीं, मनाना तो अपने हाथ में है। वह नहीं देवा, उनकी बहू है, वह दे दो एक कमरा। उनकी है पोती, उनकी है बहू। अच्छा, जिस टाइम पे इनके पति एक्सपायर हुए, क्या नाम था उनका? जसबीर। जसबीर। तो जसबीर जी एक्सपायर हुए जिस टाइम पे, तो उस टाइम पे इकी सास ने खुद राखी थी या? या खुद राखी थी, कह कह ने। तो फिर क्या होया कि मतलब उनने मारपीट शुरू कर दी या फिर घर तै दबानी शुरू कर दी? बस इनका वो बात, आईवीएफ का इलाज चल रहा था, पहला पानीपत प्रभाकर हॉस्पिटल में चल रहा था, ओड़ा तक कोनी इनकी ठीक आई। फिर या नीलकंठ हॉस्पिटल गुड़गांव में लेकर गई, तो फिर न्यू होगी थी कि भाई चलो बन जाएगी बात, सिरा चढ़ जाएगी। फिर वा ननद नट गई, भाई कोनी करवाना। वा माँ तै बोली कि भाई जब तू करवाओगी तो तन्ने भी मारूंगी। फिर वा विदेश में तै भी आएगी। या फिर कहण लगी, भाई मेरा क्यों नहीं करवांदी, मैं टिक्कियां दवाइयां में फोड़ दी, मैं जमा सारी ख़त्म बना दी, तो मेरा ईब क्यों नाटे हो, चाहे तो हम पहला नट जंदे। इसका इलाज पूरा कंप्लीट हो लिया था, 2 दिन के बाद इसका ट्रांसफ़र करने थे बच्चे। मतलब दवाई टिक्कियां में सारी तैयारी हो ली थी। तो उस बात पे या खिंचगी, भाई मेरा इलाज क्यों नहीं करवांदे, जिब तक मेरे तै दवाई टिक्के क्यों लुआए, मेरे पेट में भी लागे, मेरे कुल्लियां पे भी लागे, मैं तो सारी फोड़ दी थमने। तो उस पे इसकी सासू की रिश्ता कहण लगी, भाई क्यों नहीं करांदी? बोला रेखा नाटै। बोला रेखा नाटै, मैं मेरा जो हक बनेगा उस पे बसा लूँगी। तो वा ने बोली, ना कराना है, कराना कोनी। फिर उसने अपनी बेटी तै बता दिया, फिर वा बेटी आएगी। तो ये बेटी क्यों नहीं करवाण दे रही है, बीच में क्यों आ रही है? क्यों करवाण देगी? दिखा है भाई, भाभी चली जाओगी, भतीजी छोटी सी है, वा तो बच्चा अभी जुकर अपन रखेंगे, न्यू रह लेगा सारा तेरा। तो मतलब लालच? लालच, पूरा प्रॉपर्टी का लालच। और लालच तो देवे थे, तन्ने ठेके पे दे देंगे सुसरा मन्ने। आपने भी लालच दिया? मन्ने भी लालच देवे, वो लालच नहीं चल्या, फिर धमकी देवे इब। इब फिर या दूसरे तरीके, तीसरा तरीका अपना टॉर्चर करे कि मैं मर जाऊंगी। बता इब के करया जावे उस चीज का। जी। तो कोर्ट कार्ट में भी डाल रखी है? ना, कोर्ट में कोई केस नहीं डाल रखा फिलहाल, पंचायतां पे चल रहा, कोर्ट गाम राम पे छोड़ रहा? हाँ, गाम राम पे, नौ गाम में पहने पे चल रहा, कोर्ट में नहीं गई अब तक। जी। राम राम जी। राम राम। क्या नाम है जी? सुशीला जी। तो जी, जो मामला है, तो ये बहू में तो कोई खोट ना है? कोई खोट कोनी जी, म्हाने तो न्यू कही थी न्याय मिल जाओ बस। तो या अपनी जगह ठीक है? ठीक सै जी। ठीक है। ताई राम राम। राम राम जी। तो ताई, आप भी परिवार ते हो? हाँ, परिवार ते हाँ। तो देखो, 10 साल तो इसके ब्याह ना हो गए, हाँ। आपने भी देखी होगी। हाँ। तो बहू ठीक है अपनी जगह हाँ, ठीक है बहू जमा। ये जितनी बातें बताई है, ये सारी सच्चाई है। ये सारी सच्चाई है। तो ये के चाहवे गाम राम? गाम राम न्यू चाहवे रहो, अपना हक पर हो। तड़के बहू बेटी सबके होंगी, किसका को नहीं हो। अपनी आगे लेकर छाती पा धर के देखो जी, बेरा पटेगा। अपने भी है बेटी, अपने बहू भी है, किसी और पे भी परिवार में होगी तो फिर क्या करेंगे? सही बात है। राम राम जी। ताई, के नाम है? संतोष। संतोष। तो संतोष ताई, आप न्यू बताओ, आपके परिवार में ते पड़ा है, तो इस बहू की गलती है कि ना, कुणबे की गलती है उसकी, जो इनका खुद केस है। अच्छा। हाँ, इसके पिताश्री, पिताश्री की। और गलती किसी की नहीं, सारा राम गाम इसका गेल सै। तो फिर गाम राम गेल्या है, ताए सरे यो परिवार भी गेल्या है, तो फिर भी वे माँ बेटी मानती कोनी किसी की? वो नहीं मान रही। अच्छा। हाँ, वो सुसरा ठाए हांडा है छोरी का। अच्छा, छोरी का सुसरा ठाए हांडा है। तो ये सारा चीज किल्या पो रही है के? हाँ, इनकी धरती पानी पो रही है, घर पर धरती पर। तो आप सारी बहू की गेल्या हो? सारे गेल्या सां म्हे तो, आठों घर गेल्या सै म्हारे तो। कांसी के। हाँ, कांसी। पूरा गाम राम गेल्या है। और पूरा गाम राम पंचायत भी गेल्या है। नौ गाम। आप बताओ जी। जी, इस बेटी ने न्याय मिलना चाहिए। पूरा गाम राम गेल्या है, नौ गामा गेल्या है। इसका के कसूर है? एक बेटी है 4 साल की, इसने भी न्याय मिलना चाहिए। या 10 महीने, 12 महीने हो गए, दर दर की ठोकर खाण लाग रही है। वे माँ बेटी तो भीतर रहवे, अर या बेचारी दर दर की ठोकर खावे। क्यों? क्या का न्याय है यू? हैं? और जो परिवार के हैं, पाँच छह काके ताऊ, वे नहीं साथ दे रहे, उन्हें का साथ दे रहे हैं, हैं? जो खुद सरपंच है, वो पंचायत में भी नहीं आंदा। क्यों नहीं आंदा? क्या खातर बण्या था वो सरपंच? सरपंच न्यू बण्या था, भाई, गांव के फैसले में हाजिर हो तू, क्यों नहीं होंदा वो? हैं? तो इस बेटी ने न्याय मिलना चाहिए। तो जी, आप एक बात और बताओ कि गाम राम आपका साथ देण लाग रहा है, हाँ जी। पंचायत भी हो ली, तो आप इब ती कोर्ट कार्ट में नहीं गए हो? ना जी, कोर्ट में कोनी गए। कोर्ट में क्यों नहीं गए हो आप इब ती? जी, कोर्ट में तो यह बात है, जी लांबा सिस्टम चल रहा सारा केस का। हाँ। मतलब गाम राम पे आपने छोड़ दिया? हाँ, मन्नै तो अपने गाम राम पर छोड़ रखा, जो कर भी करेंगे नी, मन्नै तो मंजूर है। तो के अपील करना चाहो गाम राम पे? अपील तो जी मैं न्यू चाहूँ, जो मेरी बेटी मरी, जब हम अपनी माँ बेटी रह लेवां, अपना खा लेवां, इसी बस। आप बस न्यू चाहो कि मैं अपनी बेटी ने पाल लूँ? बेटी ने पाल लूँ, इस गाम में तो मेरी छोरी आड़े तै ब्याही जावा। जी। तो भाई, आपने सारा मामला सुन भी लिया है कि के के बात हुई है। 10 साल पहले शादी हुई थी, शादी के कई साल बाद है जो पति एक्सपायर हो गया। तो भाई, हम तो इस मामले की पुष्टि नहीं करते, लेकिन आड़े ताई अर बैठी है और गाम राम भी इस वीडियो ने देखेगा, तो आप भी ज़रूर बताओ कमेंट करके कि इस चीज़ पे आपका के कहना है, के राय है। दूसरा पक्ष सही है अक यो पक्ष सही है? क्योंकि न्यू कहा करै, जेड़ा गाम राम अगर गेल्या लाग रहा है ना, तो वो पक्ष तो सही पाओगा। तो इस बहू गेल्या गाम राम भी है और लगातार है। चार बार पंचायत भी हो ली, दो बार तो पंचायत होई है गाम की और दो बार हो ली नौगामा खाप की। देखो भाई, गाम राम के फैसला लेवेगा, जो नौगामा खाप है वा के फैसला लेवेगी। मतलब सारी चीज़ा के आगे दो माँ बेटी अड़ रही है। तो भाई, किस प्रकार ते इस बहू ने न्याय मिल सके है, आप भी जरूर बताइए और तस्वीर ने ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो।